ब्रह्मनाथ। शांति शांति शांति। स्वस्थ पिलाने आजिर ओडिया शिक्षादान कायांश को आपण को स्वागत तथा अभिनंदन। मु चिलिकार सायंतन दृश्यर दुईटी वीडियो आपण मानक पाक पठेइथिली। प्रथम कायांश मोर आलोचनार विषय थिला कवि परिचय कविवर राधानाथ रायकर परिचय संपर्क में उपस्थापन करथिली। द्वितीय वीडियो रे चिलिकार सायंतन दृश्यर प्रथम भाग आम आलोचना करथिलु जे प्राची तटर अपरूप सौंदर्य को देखी कवि किपरि आत्महरा हो पड़छन्ति। मीनजीवी भालेरी शिखर रे संध्या तारा को देखी नौकारे पट्टिका टाणी स्वगृह को प्रत्यावर्तन करिवार प्रस्तुति पर्व आरंभ करिसेंति। जेतेबेले दिनांतरे बा अर्थात संध्या समय निजर कर्तव्य को परिसमाप्ति करी वृत्तिगत कर्तव्य को परिसमाप्ति करी गृहाभिमुखे प्रत्यावर्तन करछन्ति। तांको मनरे आनंद सृष्टि करिवा पाई आह्लाद सृष्टि करिवा पाई एवं शरीर को शरीरर से क्लांत को दूर करिवा पाई ताको मुखरु स्वतःप्रवृत्त भाव सृष्टि होइछि। कवि सूर्य बलदेव रथंकर से किशोर चंद्रानंद चंपू से अमृत गीतिकार मूर्छना तांको पाटिरु स्वतः तांको कंठरु स्वतः सृष्टि होइछि। से कंठरु निःसृत होइथिबा कवि सूर्य गीतामृतंकर से कवि सूर्य बलदेव रथंकर से अमृत गीतिकार मूर्छना सते जेपरि चिलिकार जलराशि सते जेपरि अधिष्ठान करिअछि। संपूर्ण चिलिका जलराशि आज मुखरित हो आसी आउ सत मुखरे काव्यकार कविवर राधानाथ राय कवि सूर्य बलदेव रथन को बहुल प्रशंसा करिसेंति। आमे ए विषय पढ़िथिले। आज आउ नेक्स्ट आगु टिके जिबा कौन कविंकर मानसरे क्यों भाव उद्रेक होइछि क्यों वर्णनात्मक कि काव्यिक छटा तांकर साहित्य से रूप देइछन्ति से विषय आज टिके आलोचना माने परवर्ती कविता टिके गान करिबा कर सरिबा परे या मध्यरे थिबा किछि कठिन शब्द विषय आलोचना करिबा या पर ताहा पर किछि भावार्थ आलोचना करी प्रश्न उत्तर आड़ को जीवा। पिलाने समस्ते 14 पृष्ठा आपण बही देखंतु मु बोलुची। धन्य से हिजार आज्ञा सिरे धरी ए लीला रचंती देवी बागेश्वरी। धन्य रथे तुम्भ जन्म शुभक्षणे मृत्युंजय तुम्भे उत्कल भुवने। तुम्भ माटी देह ग्रासिछि श्मशान मात्र जो देहे तुम्भे आयुष्मान। मीन आकर्षण आसे पोतपाळ तरणी रे जाली देलाणी मशाल। भवि पाप मूर्ति परियटैसे स्पर्शे मारात्मक रूपर म्यदिसे। पाप गर्ते जन्हे पड़ई अज्ञान तरी गर्भे मिने देई देव प्राण। तरंगे दोहली दोहली बोईत थरे दिशे थरे हुए अंतरित। दुखी मने आशा उत्थान पतन प्राय शिखा उठे पड़े घन घन। निशागमे क्रमे लोक कोलाहल
ନିର୍ଭତି ଅବନି ହୋଇଛି ନିଶ୍ଚଳ ଜଳସ୍ଥଳନଭ ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନା ପରିପ୍ଲୁତ ସୃଷ୍ଟିରି ସେ ଜହ୍ନେ ପାରଦ ଧୌତ। ପିଲାମାନେ ଯେତିକି ମୁଁ ପଢ଼େଇଲି ତା ମଧ୍ୟରେ ଥିବା କିଛି କଠିନ ଶବ୍ଦ ମୁଁ ଆଲୋଚନା କରୁଛି, ଦୟାକରି ଧ୍ୟାନ ସେ ଦେଖିବା ଏବଂ ଟିପି ରଖିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିବ ଲଙ୍ଗ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଲେଖିଲା ବେଳକୁ ଏବଂ ପାଠଟିକୁ ବୁଝିଲା ବେଳକୁ। ଦେଖନ୍ତୁ, ଦେବୀ ବାଗୀଶ୍ୱରୀ ଆପଣ ଜାଣିଥିବେ ମା ସରସ୍ୱତୀଙ୍କୁ ଦେବୀ ବାଗୀଶ୍ୱରୀ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏ ଯେଉଁ ରଥେ ଲେଖା ହେଇଛି, ରଥ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ କବି ସୂର୍ଯ୍ୟ ବଳଦେବଙ୍କ ରଥଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଲେଖାଯାଇଅଛି। ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ମୃତ୍ୟୁକୁ ଜୟ କରିଛି ଯେ ସେ ହେଉଛି ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ। ଏଠି କବି ସୂର୍ଯ୍ୟ ବଳଦେବ ରଥଙ୍କୁ କୁହାଯାଇଛି କାରଣ ସେ ଆଜି ଆମ ଗହଣରେ ନାହାନ୍ତି। ସେ ଆମଠାରୁ ଚାଲିଗଲେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ଯଶ ତାଙ୍କର କୀର୍ତ୍ତି ଏବେ ବି ମଧ୍ୟ ଜୀବିତ, ଏବେ ମଧ୍ୟ ଆମ ସମ୍ମୁଖରେ ଉପସ୍ଥିତ ଅଛି। ଆମର ମାନସ ପଟରେ ତା ଉଙ୍କି ମାରୁଛି, ତେଣୁ ସେ ଆଜି ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ବୋଲି କହିବା। ଯଶୋ ଦେହେ ଯଶ ରୂପକ ଦେହ, ଯଶୋ ଦେହେ ଅର୍ଥାତ୍ ଏଠି ଅମଳିନ କୀର୍ତ୍ତି ବୋଲି ଆମେ କହିବା। କବି ସୂର୍ଯ୍ୟ ବଳଦେବ ରଥଙ୍କର ଅମଳିନ କୀର୍ତ୍ତି। ଆସେ ମାନେ ଆଶା କରେ। ପୋତପାଳ ନୌକା, ନୌକା ବାହକ ବା ଚାଳକକୁ ଆମେ ପୋତପାଳ ବୋଲି କହୁ। ଏଠି ବାସ୍ତବରେ ତରଣୀ ତୁମ ବହିରେ ଲେଖା ହେଇଛି ନୌକା, ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ ତରଣୀ ଲେଖିଛି ସୂର୍ଯ୍ୟ, ବୁଝିଲା। କାରଣ ଦୀର୍ଘଇକାର ହେଉଛି ନୌକା, ହର୍ଷଇକାର ହେଉଛି ସୂର୍ଯ୍ୟ, ଜାଣିବା ପାଇଁ ଲେଖିଲି। ଥରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଗୋଟେ ଗୀତ ବୋଲୁଥିଲି, ବିଷ୍ଣୁପଦୀ ବିଷ୍ଣୁପଦ ଇକାର ଭେଦ ଶବଦ ତରଣୀରେ ଗତାଗତ ତହୁଁ ଉଚିତ। ସେଠି ତରଣୀ ଶବ୍ଦ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରାଯାଇଥିଲା। ଛାଡ଼, ଭବେ ମାନେ ସଂସାରରେ, ପାପ ମୂର୍ତ୍ତି ପାପ ରୂପକ ମୂର୍ତ୍ତି, ରମ୍ୟ ମାନେ ସୁନ୍ଦର, ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନା ପରିପ୍ଲୁତ ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନାଲୋକରେ ନିମ୍ନଜିତ ଜୁଡୁପୁଡୁ। ଯେଉଁ ଜୁଡୁବୁଡୁ ଯଦି ଯେଉଁ ଶବ୍ଦ କହୁନି, ଏହା ଅର୍ଥ ଯଦି ଆପଣ ବୁଝିପାରୁନଥିବେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଉଦାହରଣ ଦେବି, ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ବୁଝିପାରୁଥିବେ। ଯଦି କେବେ ଜିଲାପି ଖାଇଥିବେ, କେବେ ଜିଲାପି ଖାଇଥିବେ, ଜିଲାପି ଛଣା ହେଇସାରିଲା ପରେ ଶିରା ଭିତରେ ତାକୁ ନିମ୍ନଜିତ କରାଯାଏ। ସେ ଜିଲାପି ଯେତେବେଳେ ଶିରାରେ ଜୁଡୁବୁଡୁ ହେଇଯାଏ ତାକୁ କାଢ଼ିକି ଅନ୍ୟତ୍ର ଥୋଇଥାନ୍ତି। ଦ୍ୟାଟ୍ସ ଜୁଡୁବୁଡୁ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ନିମ୍ନଜିତକୁ ଆମେ କହୁ ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନା ପରିପ୍ଲୁତ। ପରିପ୍ଲୁତ ମାନେ ଜୁଡୁବୁଡୁ, ନିମ୍ନଜିତ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭିଜିକିରି ରହିବା। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ସେ ଚିଲିକାର ପରିବେଶ ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନାଲୋକରେ ବା ଚନ୍ଦ୍ରାଲୋକରେ ଯଦି ନିମ୍ନଜିତ ହୋଇ ରହିଥିଲା, ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇ ରହିଥିଲା, ମଜ୍ଜି କରି ରହିଥିଲା, ଜୁଡୁବୁଡୁ ହୋଇଥିଲା। ବାସ୍ ମାନେ ଗୋଟେ ପଦ୍ୟ ପଢ଼ୁଛି, ପଦଟା ତାପରେ ଆପଣ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଅନ୍ତୁ। ବହୁ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଶିଶୁମାନଙ୍କ ମନରେ ସୃଷ୍ଟି ହୁଏ। ଲେଖା ହେଇଛି, ଧନ୍ୟ ସେହି ଯାର ଆଜ୍ଞା ଶିରେ ଧରି ଏ ଲୀଳା ରଚନ୍ତି ଦେବୀ ବାଗୀଶ୍ୱରୀ। ଏହି ପଦର ଅର୍ଥ କିଏ କେତେ ପ୍ରକାର କରିଅଛି, କିଏ କେତେ ପ୍ରକାର ବୁଝାନ୍ତି, କିନ୍ତୁ ଚିଲିକା କାବ୍ୟ ଯେଉଁ ଅନନ୍ୟ ସୃଷ୍ଟି କବିବର ରାଧାନାଥ ରାୟଙ୍କର, ସେ ଅନନ୍ୟ ସୃଷ୍ଟିରେ ଚିଲିକା କାବ୍ୟର ଯେଉଁ ମୌଳିକ ଗ୍ରନ୍ଥ ଅଛି, ମୂଳ ଗ୍ରନ୍ଥ ଅଛି, ତାହାକୁ ଆଧାର କରି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ବୁଝାଉଛି। ପରମେଶ୍ୱର ବିଶ୍ୱ ନିୟନ୍ତା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ଶିରରେ ଧାରଣ କରି ଦେବୀ ବାଗୀଶ୍ୱରୀ କବି ମାନସରେ ଏ ଲୀଳାକୁ ରଚନା କରିଛନ୍ତି। ପିଲାମାନେ ଆଉ ଥରେ ବି କହିଦେଉଛି, ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ସୃଷ୍ଟି ନିୟନ୍ତା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ଶିରରେ ଧାରଣ କରି ଦେବୀ ବାଗୀଶ୍ୱରୀ କବି ମାନସରେ ଏ ଲୀଳାକୁ ରଚନା କରିଛନ୍ତି। ତୁମ ମନରେ ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ, ଗୁରୁଜୀ କେଉଁ ଲୀଳାକୁ ରଚନା କରିଛନ୍ତି? ଏ ସାହିତ୍ୟ, এই ଗୀତାମୃତ ରୂପକ ଲୀଳାକୁ ରଚନା କରିଛନ୍ତି। ଏଇ ଯେଉଁ କବି ସୂର୍ଯ୍ୟ ବଳଦେବ ରଥଙ୍କର ଯେଉଁ ଗୀତାମୃତ, ଏ ଗୀତାମୃତ ବାସ୍ତବରେ ସେଇ ବାଗ୍ଦେବୀଙ୍କର ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ବା ବାଗ୍ଦେବୀଙ୍କର
परमेश्वर निर्देश बाग्देवी ए लीला को कवि मानस सृष्टि करिसंती। तेणु ए गीतामृत लगी आज धन्य से कविसूर्य बलदेव रथ आज धन्य होती ना कविसूर्य बलदेव रथ कहीं धन्य होती सी हूँ स्वतंत्र पात्र से हूँ स्वतंत्र आधार जो आधार जो पात्र रे निजे सरस्वती ताको लीला को सृष्टि करने संभव हो पारे अर्थात कविसूर्य द्वारा से ताको लीला को परिप्रकाश करिसंती। एथिपाई सेहीपरि सी मातृभक्त सेहीपरि सी बाग्देवी मानस संतान सेहीपरि सी सारस्वत संतान होइतिबारु देवी सरस्वती देवी बाग्देवी तांको ए लीला को परिप्रकाश करिया पई उपयुक्त पात्र बोली मन रखिछंती। एणु परोक्षरे कविवर राधानाथ राय सेही रथं को अर्थात से कविसूर्य बलदेव रथं को धन्य धन्य बोली शतमुखरे प्रशंसा करछंती धन्य रथ कुंभ जन्म शुभक्षणे मृत्युंजय तुम्हे उत्कल भुवने तुम्हें धन्य धन्य तुम्हें से कविसूर्य बलदेव रथ ए उत्कल भुवन रे जन्म ग्रहण करी आज तुम्हें मृत्युंजय हो गल। मु आगु गोटे कथा कही जे आमर कविवर जो राधानाथ राय कर व्यक्तित्व विषय से जन गुणग्राही थे जो शतमुखरे कविसूर्य बलदेव रथ को प्रशंसा करछंती। मुझे कथा कहूली गोटे काव्यकार अन्य गोटे काव्यकार को प्रशंसा करवा ए प्रकार वर्णना बोधे विरल ना गुणी गुणी नंबेति गुणी गुणी सुमच्छरी गुणिश्च गुणरागिश्च सरल विरल जन अर्थात ना गुणी गुणी नंबेति न अगुणी ना गुणी गुण रहित व्यक्ति गुण को चिन्हि पारे नहीं ना गुणी गुणिनम बेति माने ज्ञातु न पारयति जे गुण रहित व्यक्ति गुण को चिन्हि पारे नहीं ना गुणी गुणिनम बेति गुणी गुणेषु मच्छरी जे गुणी व्यक्ति जे गुणवान व्यक्ति से अन्य को गुणवान व्यक्ति को ईर्षा करे सुजाति परहिंस्रक ना गुणी गुणिनम बेति गुणी गुणेषु मच्छरी गुणिश्च गुणरागिश्च जे जने गुणी होइतिबो गुण प्रति अनुराग थिबो श्रद्धा थिबो गुणिश्च गुणरागिश्च सरल विरल जन यही प्रकार व्यक्ति संसार रे विरल से विरल व्यक्तित्व होउछन्ति के ना कविवर राधानाथ राय। या पूर्व आउ गोटे बढ़िया कथा कही पिलाने मन रखियो पारु पर्यंत आपण माने अन्य को सम्मान दियंतु अन्य को सम्मान देले आपण सम्मान अधिकारी हेबे। यही पद्यरु आमे एहा ही शिखिबा आमे प्रति मुहूर्त रे अन्यर गुण ग्रहण करिबा अन्यर गुण को कीर्तन करिबा अन्यर गुण को प्रशंसा करिबा कविवर राधानाथ रायकर ए सरल व्यक्तित्व द्वारा ए विरल व्यक्तित्व द्वारा आमे एहा ही प्राप्त होबा एहा ही बुझिबा एहा को ही ग्रहण करिबा। ठीक अछि पिलाने तापर जा सब लेखा जति सहज अछि मीनर आकर्षण पाई रात्रि जो अवगत प्राय रात्रि आज पहुँची आसी संध्यार समय अतिबाहित हो जाइए आस्ते आस्ते चारिआड अंधकार हो जाइए एणु से माने कौन करछंती ना निज नौकारे मशाल जाली देइछंती। एठी आमे कहबा रात्रिर आगमन पाई मशाल जळा हैछि किंतु कवि वर्णना करछंती मीन आकर्षणे आसे पुत्रपाळ जो तरुणी रे जाली देलाणी मशाल मीन आकर्षणे मीनर आकर्षण पाई आसे माने आशा करे मीनर आकर्षण को आशा करी पोतपाळ माने तरुणी रे मशाल जाली सारे प्रश्न पड़े जे पोतपाळ काहींकी तरुणी रे मशाल जाली थिले आपण लिखिबेनी रात्रिर आगमन पई आपण लिखिबे मीनर आकर्षण पई पोतपाळ माने नौकारे बा तरुणी रे मशाल जाली थिले। से मशाल देखियो केमती ना भवे पाप मूर्ति परिगट इसे स्पर्शे मारात्मक रूप रम्य दिशे कहबार उद्देश्य जेतेबेले चिलिकार जो बक्षरे नौकाटी प्रवाहित होउची नौका मझिरे गोटे मशाल जळुची से अग्नि प्रति आकृष्ट होई माछ गुड़िक लंफ प्रदान करिवे का भितर को ना से नौका भितर को लंफ प्रदान करिवे
ଲମ୍ଫ ପ୍ରଦାନ କଲେ ଅନାୟାସରେ ତାଙ୍କର ପ୍ରାଣ ମଧ୍ୟ ନଷ୍ଟ ହୋଇଯିବ। ଠିକ୍ ସେହିପରି ସଂସାରର ଲୋକମାନେ ବା ଏ ମାୟା ସଂସାରରେ ବାସ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଏ ମାୟାରେ ଆବିଷ୍ଟ ହୋଇ ପାପରେ ପାପ ପ୍ରତି ଆକୃଷ୍ଟ ହୋଇ ପାପ ମଧ୍ୟକୁ ଲମ୍ଫ ପ୍ରଦାନ କରନ୍ତି। ଯେପରିକି ଭବେ ପାପ ମୂର୍ତ୍ତି ପରି ଅଟଇ ସେ ସ୍ପର୍ଶେ ମାରାତ୍ମକ ରୂପ ରମ୍ୟ ଦିଶେ। ଯାବତୀୟ ଖରାପ କାର୍ଯ୍ୟ, ଯାବତୀୟ ପାପ କାର୍ଯ୍ୟ ଅତି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଏ, କିନ୍ତୁ ତାହାକୁ ଯଦି ଆପଣ ଗ୍ରହଣ କରିଦିଅନ୍ତି ଆପଣ ପାପର କବଳିତ ହୋଇଯାଆନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ସେ ଦିବ୍ୟ ଜୀବନ ମଧ୍ୟ ନଷ୍ଟ ହୋଇଯାଏ। ଏ ହେଉଛି ଏ ଅଗ୍ନିକୁ, ଏ ଯେଉଁ ମଶାଲକୁ କବି ଏଠି ସଂସାରର ପାପ ମୂର୍ତ୍ତି ସହିତ ତୁଳନା କରିଛନ୍ତି। ଏ ସଂସାରର ପାପ ମୂର୍ତ୍ତିକୁ ଏମିତି ଆକୃଷ୍ଟ ହୋଇ ସଂସାରୀ ଲୋକ ତାଙ୍କର ଦୁର୍ଲଭ ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ କରିଥାଏ। ଠିକ୍ ସେହିପରି ମାଛ ଏ ମଶାଲର ଅଗ୍ନିଶିଖା ପ୍ରତି ଆକୃଷ୍ଟ ହୋଇ ଏ ଡଙ୍ଗା ବା ନୌକା ମଧ୍ୟକୁ ଲମ୍ଫ ପ୍ରଦାନ କରନ୍ତି, ତାଙ୍କର ଜୀବନକୁ ମଧ୍ୟ ଝାସ ଦେଇଥାନ୍ତି। ପାପ ଗର୍ତ୍ତେ ଜହ୍ନେ ପଳଇ ଅଜ୍ଞାନ ତରି ଗର୍ତ୍ତେ ମିନ ଡେଇଁ ଦେବେ ପ୍ରାଣ। ଯେମିତି ପାପ ଗର୍ତ୍ତରେ ସାଧାରଣ ବ୍ୟକ୍ତି ମାୟାର କବଳିତ ହୋଇ ଯେତେବେଳେ ସଂସାର ରୂପକ ପାପ ଗର୍ତ୍ତରେ ସେ ପଡ଼ି ନିଜର ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ କରେ, ଠିକ୍ ସେହିପରି ଏ ନୌକା ମଧ୍ୟକୁ ମୀନମାନେ ଲମ୍ଫ ପ୍ରଦାନ କରି ନିଜର ଦୁର୍ଲଭ ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ କରିଛନ୍ତି। ତରି ଗର୍ତ୍ତେ ମୀନ ଡେଇଁ ଦେବେ ପ୍ରାଣ। ପାପ ଗର୍ତ୍ତେ, ପାପ ରୂପକ ଗର୍ତ୍ତ, ପାପ ଗର୍ତ୍ତେ ରୂପକ କର୍ମଧାର ଏବଂ ରୂପକ ଅଳଙ୍କାର ହେଇଛି ପାପ ରୂପକ ଗର୍ତ୍ତ, ପାପ ଗର୍ତ୍ତ। ଯେହ୍ନେ ପଳଇ ଅଜ୍ଞାନ, ଏଠି ମୀନମାନଙ୍କୁ ଅଜ୍ଞାନ ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଛି। ଏଠି ନୌକାକୁ ପାପ ଗର୍ତ୍ତ ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଛି। ପାପ ଗର୍ତ୍ତରେ ଯେପରି ସାଂସାରିକ ଲୋକ, ଅଜ୍ଞାନୀ ମନୁଷ୍ୟ ଯେପରି ଡେଇଁ ନିଜର ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ କରିଥାଏ, ମୀନମାନେ ସେହିପରି ଏ ନୌକା ବା ଏଇ ନୌକା ମଧ୍ୟରେ ତରିଗର୍ତ୍ତକୁ ଲମ୍ଫ ପ୍ରଦାନ କରି ନିଜର ଜୀବନକୁ ମଧ୍ୟ ଝାସ ଦେଇଛନ୍ତି। ଏହି ପ୍ରକାର ସରିଲା ପରେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ନୌକାଟି ଆଗେଇ ଚାଲିଛି ସେ ଅନନ୍ତ ସାଗରରେ। ସେ ଅନନ୍ତ ଚିଲିକା ଜଳରାଶିକୁ ଅତିକ୍ରମ କରି ସେ ଆଗେଇ ଚାଲିଛି। କ୍ଷୁଦ୍ର ତରଙ୍ଗରେ ଦୋହଲି ଦୋହଲି ନୌକାଟି ସୁନ୍ଦର ରାଜକୀୟ ଠାଣିରେ ଆଗେଇ ଚାଲିଛି ତାର ଗନ୍ତବ୍ୟ ପଥକୁ। ଉକ୍ତ ସମୟରେ କବିଙ୍କର ଦୃଷ୍ଟିରେ କେତେବେଳେ ସେ ଦେଖାଯାଉଛି ତ କେତେବେଳେ ସେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ହୋଇଯାଉଛି। ତରଙ୍ଗେ ଦୋହଲି ଦୋହଲି ବୋଇତ ଥରେ ଦିଶେ ଥରେ ହୁଏ ଅନ୍ତର୍ହିତ। ପୁଣି ସେ ଯେଉଁ ଅଗ୍ନିଶିଖା କେତେବେଳେ ଉପରକୁ ଉଠି ଯାଉଛି, କେତେବେଳେ ତଳକୁ ଦବି ଯାଉଛି। ଯେମିତି ଦୁଃଖୀ ଲୋକମାନଙ୍କର ଆଶା ଉତ୍ଥାନ ପତନ ହୋଇଥାଏ। ଯେ ସାଧାରଣ ଦୁଃଖୀ ଲୋକ ଅଳ୍ପ କିଛି ଆଦାୟ କରି, ଅଳ୍ପ କିଛି ଆୟ କରି ନିଜର ଜୀବନ ରୂପକ ନୌକାକୁ ନିଜର ପେଟ ପାଟଣାକୁ ସେ ପୋଷିଥାଏ। କେଉଁ ବାଟେ କିଛି ଅର୍ଥ ପଳେଇ ଆସିଲା, ତା ମନରେ ଅନେକ ଆଶା ଉଙ୍କି ମାରିଲା, ପୁଣି ଅବିଳମ୍ବେ ସେ ଟଙ୍କା ଗୁଡ଼ିକ ଖର୍ଚ୍ଚ ହୋଇଗଲା, ପୁଣି ତା ପାଖରେ ହତାଶର ଭାବ ଖେଳିଗଲା। ତେଣୁ ଦୁଃଖୀ ମନରେ ଆଶା ଯେପରି ଉତ୍ଥାନ ପତନ ହୋଇଥାଏ, ଠିକ୍ ସେହିପରି ଏ ଅଗ୍ନିଶିଖା ବା ଏ ମଶାଲର ଅଗ୍ନିଶିଖା ସେ ମଧ୍ୟ ସେପରି ଉତ୍ଥାନ ପତନ ହେଉଛି ବା କେତେବେଳେ ପବନର ସ୍ପର୍ଶରେ କେତେବେଳେ ଉପରୁ ଉଠି ଯାଉଛି, ପୁଣି କେତେବେଳେ କମି ଯାଉଛି। ଏ କବିଙ୍କର ବୈଚିତ୍ର୍ୟ ବର୍ଣ୍ଣନା ଯେ ଦୁଃଖୀ ମନେ ଆଶା ଉତ୍ଥାନ ପତନ ପ୍ରାୟ ଶିଖା ଉଠେ ପଡ଼େ ଘନ ଘନ। ନିଶା ଗମେ କ୍ରମେ ଲୋକ କୋଳାହଳ ନିବର୍ତ୍ତି ଅବନି ହେଉଛି ନିଶ୍ଚଳ। ନିଶାର ଆଗମନରେ, ରାତ୍ରିର ଆଗମନରେ କ୍ରମଶଃ ଲୋକ କୋଳାହଳ ଏ ଧରଣୀ ପୃଷ୍ଠରୁ ନିବୃତ୍ତି ଯାଉଛି। ଏଠି ଧରଣୀ କହିଲେ ଆମେ କାହାକୁ କହିବୁ? ଏ ଚିଲିକାର ପରିବେଶ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଲୋକ କୋଳାହଳରୁ ନିବୃତ୍ତି ଯାଉଛି ବା ଲୋକ କୋଳାହଳ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ କମି କମି ଆସୁଛି। ଯେତେ ରାତ୍ରିର ଆଗମନ ହେଉଛି ସେତେ ଲୋକମାନେ ଏଠି ଦୂରେଇ ଯାଉଛନ୍ତି। ଚାରିଆଡ଼େ ଶୂନଶାନ ନୀରବ ବିଜନର ସେଇ ମୃଦୁ ଗୁଞ୍ଜରଣ ସେଠି ଶ୍ରବଣ ହେଉଛି। ତେଣୁ କହୁଛନ୍ତି ନିଶା ଗମେ କ୍ରମେ ଲୋକ କୋଳାହଳ ନିବର୍ତ୍ତି ଅବନି ହେଉଛି ନିଶ୍ଚଳ। ଏ ଅବନି, ଏ ଧରଣୀ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନିଶ୍ଚଳ ହୋଇଯାଉଛି, ଜନଶୂନ୍ୟ ହୋଇଯାଇଛି। ତାପରେ এই ଚିଲିକାର ଅନନ୍ତ ଜଳରାଶିର ଦୃଶ୍ୟ କବି ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ଜଳ ସ୍ଥଳ ନଭ ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନା ପରିପ୍ଲୁତ ସୃଷ୍ଟି ଦିଶେ ଜହ୍ନେ ପାରଦ ଧୌତ। ଜଳ ସ୍ଥଳ ନଭ, ଆକାଶ ଚନ୍ଦ୍ରର ଆଲୋକରେ ଉଦ୍ଭାସିତ। ସେଇ ଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଆଲୋକ ପଡ଼ିଛି ଜଳରାଶିରେ, ଜଳରାଶି
आज उज्जवल देखा जाउची बा जो से चंद्र किरण रे से ज्योत्स्ना रे परिप्लुत हो जाइए तत्सहित तार प्रतिफलन देखा जाउची कोठी ना भूमि उपरे भूपृष्ठ उपरे तेणु जल स्थल नभ ए तीनोटी अर्थात त्रिमंडल कहले अत्युक्ति हेनी आकाश जल भाग स्थल भाग और आकाश सबू आज चंद्रंकर आलोक आज उद्भासित उज्जवल देखा जाउची सते जेपरी काव्यिक चिंताधारा रे पासे सारस्वत दृष्टि रे कविवर राधानाथ राय आख्या किपरि देखा जाउची ना सते जेपरी पारदरे जेपरी धौत हो जाइए एक रूपेली आवरण छिटा पड़ जाइए समग्र सृष्टि उपरे तेणु कहते जल स्थल नभ ज्योत्स्ना परिप्लुत सृष्टि देशे दिशे जन्मे पारद धौत ये अद्भुत ये अपूर्व ये सृष्टि जेपरी एक नूतन रूप को धारण करिछि अति सुंदर देखा जाउछि चिलिकार जलराशि चिलिकार उपांतरे थिबा से स्थल भाग चिलिकार उपरे थिबा से आकाश सबु आज ज्योत्स्ना रे नवधौत होई सते जेपरी रूपेली आवरण रे आवृत होइछि एक सुंदर दृश्य एक अपरूप दृश्य को से सृष्टि करिछि कविंकर मानस को कविंकर कवि मानस को से कौन कर उद्वेलित कर कवि से संध्याकालीन दृश्य को आधार करी अति सुंदर भाव निजर काव्य को उपस्थापन कर आज तो बहुत मु कम पढ़ेबार कारण बहुत टिके वर्णनात्मक कथा थिला मुझे कम पढ़ेली या आधार कर किसी प्रश्न देउछि ए प्रश्न को उद्धार करिवो जिते आप डाउट क्लास हो दयाकोरी आप से समय ही ए डाउट गुड़िक पचारतु या द्वारा आम डाउट क्लास आहरी आकर्षण हो पार।